जोहार संगवारी हो, मैं हूँ जीतू दुलरवा। मोरो अहम किरदार हवय, बहुत अच्छा अभिनय करे के मौका मिलिस हे अमलेश भैया के डायरेक्शन में। मैं बताना चाहत हूँ कि हंडा पाए बर आदमी का का उदिम नहीं कर डरे, छत्तीसगढ़िया मन, और या कहीं भी हंडा खोजे बर बहुत कुछ करथे आदमी मन। फूफू के किरदार, एक लड़का ला लड़की बनना बहुत कठिन होथे, ओकर बहुत बहुत धन्यवाद सब दर्शक मन ला कि वो गाना ला इतना मया दुलार देथे, एकदम इतिहास ऊपर इतिहास रचत हे वो गाना ह, कंटिन्यू नया नया रिकॉर्ड बनावत हे। वो न्यूज़ ला सब्सक्राइब कर लू, चैनल ला देखू, हमन ला मया दुलार दू। जैसे कि सोन के नथनी गाना आप मन सुने ही होहा, हर कार्यक्रम में जो है चलत रहिसे, तो ओमा जो एल्बम बनाए रहिसे जीतू दुलरवा भैया जो अभी हमर बीच में उपस्थित है, जो कि हंडा फिल्म में भी इंखर कुछ किरदार है, तो इंखर तीर आज हमन गोठ बात करने वाला हन। तो देर न करते हुए आवा अपन इंटरव्यू ला शुरू करथन। भैया जय जोहार, का नाम? जोहार संगवारी हो, मैं हूँ जीतू दुलरवा। तो भैया जैसे कि हंडा के यहाँ आप मन का किरदार है आप मन के ये फिल्म? 5 जुलाई को, आज 29 जून को हंडा फिल्म के पूरे टीम के ओपन मीटअप के कार्यक्रम रखे गे, जेमा भैरा काका आप सब झन से मिले बर आवत हवय। संगवारी हो, आप सब जल्दी आओ, और जेमा मोरो अहम किरदार हवय, बहुत अच्छा अभिनय करे के मौका मिलिस हे अमलेश भैया के डायरेक्शन में। ये 5 जुलाई का है, आप सबसे अपील करत हन, निवेदन करत हन कि हंडा खोजे बर हमर संग जरूर आहू। तो भैया जैसे कि अमलेश नागेश ह भैरा काका के रूप में पहली बार बड़े पर्दा में दिखने वाला है, एला लेके आप मन का कहिहा? भैया भैरा काका के जो फैन है बहुत तगड़ा हवय, ओला यूट्यूब में सब देखत रहिस हे, टिकटॉक में बहुत देखत रहिस हे सब, और रील्स में देखे भैरा काका के रूप ला, लेकिन यूट्यूब से निकल के अब बड़े पर्दा में आवत है, तो जरूर ओमा कुछ खास हवय, और ये सब ला आप ला 5 तारीख को पता चलही। जैसे कि हम फिल्म के बात करें तो का कुछ खास रहने वाला है, का स्टोरी है? हंडा के बारे में बताना चाहत हूँ कि हंडा पाए बर आदमी का का उदिम नहीं कर डरे, छत्तीसगढ़िया मन, और या कहीं भी हंडा खोजे बर बहुत कुछ करथे आदमी मन ह, तब जरूर ये हंडा कैसे मिली, एला 5 तारीख को देखे बर मिली। तो जैसे कि अनिल सिन्हा जी हर जो है फूफू के रोल करे है, तो लड़की के मतलब कहे जाए तो रोल करे है, तो का उद्देश्य से करे गा? हाँ, फूफू के किरदार, एक लड़का ला लड़की बनना बहुत कठिन होथे, ओकर हिस्सा अउ एक्टिंग करना बहुत मुश्किल होथे, लड़की के किरदार निभाना, तो बहुत एक चैलेंजिंग रोल करे। और पहली से ही फूफू जी है जो फेमस रहिस हे, गूगल से ही, गूगल वाले एक वीडियो बनाए रहिस हे, ओमा से फेमस रहिस हे भैया, तो वहीं से ओला माइंड लेके, अमलेश भैया माइंड लेके ओला ये किरदार निभाए बर बोलिस। और जैसे कि हंडा फिल्म में दो ठो अभी तक के जो गाना आ गए हैं, दोनों गाना अच्छा खासा सुपर डुपर हिट होए, का कहिहा आप? बहुत बहुत धन्यवाद सब दर्शक मन ला कि वो गाना ला इतना मया दुलार देथे, एकदम इतिहास ऊपर इतिहास रचत हे वो गाना ह, कंटिन्यू नया नया रिकॉर्ड बनावत हे वो गाना, वो दोनों गाना भरपूर दर्शक के मया मिलत हे। तो आप मन हमर चैनल के माध्यम से दर्शक मन ला का संदेश देना चाहत? पब्लिक न्यूज़ के माध्यम से मैं दर्शक मन ला यही संदेश देना चाहत हूँ कि हमर हंडा फिल्म लगने वाला है 5 जुलाई को, ओला जरूर देखे बर आहू, न्यूज़ ला सब्सक्राइब कर लू, चैनल ला देखू, हमन ला मया दुलार दू। तो जैसे कि साथियों आप मन ला पता है 5 जुलाई से आने वाला, पहली हमन आप मन ला बता देन, तो जीतू दुलरवा भैया ह बताइस हे अपन जो अहम किरदार ला। तो साथियों हमर ये वीडियो में आप मन अंत तक बने रहिहू, आगे हमन आप मन ला अउ अपडेट देने वाला है।